बात जहिया हमरा बिहार पर आई उस दिन हम सिर्फ कोट ना पूरा सिस्टम हिला देम। जय बिहार जय। लइकन में होला एगो खास बात, बदला तुरंत ले ले, दिन हो या रात। ओवरलोड पिस्टल खोसे डालावा के पीछे बड़ बड़ लोग चले ओकरा के पीछे। कि बिहार के लइका ही करे जा, हमनी के काबू कइल न तोरा यार के बस के बात बा न तोरा सरकार के। जय बिहार जय बिहार। पूरिया मरात के न छेड़ल जाला, कहे जाहिद कबो बांध के। गाँव बिहार के बादशाह लोग, अगर अभियो तू लोग गलती मान ले बा तो यूपी वाला के तरफ से माफी बा। न तो जौना घमंड में तू लोग भूला तारा तार घमंड तू रेखा थी। यूपी के एक लाइका काफी बा, मारत मारत काल खींच ले, बुझाइल? चल भाग। गुंडा पे कौन ते फौकता रे।